ई तो बाझिन बड़ी बाझिन, इनकरा भाग में संतान सुख नइखे लिखल। आज के बाद से ई बझिनिया के हाथ के दियल कुछ खइबनु त हमारा से बाउर केहू ना होई। हमार झोली खुशी से भर द अंजलि, हम अपन पति तो के सपत बानी। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उस सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जौना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। ई फिल्म के नाम है बड़की माई छोटकी माई। माई शब्द के जैसे ही उच्चारण होखेला तो निश्चल प्रेम और ममता के सागर उमड़ पड़ेला। आज के दौर में ये जौन कलयुग बा और कलयुग अपने चरम पे बा, एकरा में माई बेटा के आ माई और बेटी के ही एगो ऐसा रिश्ता बा जौन निश्चल बा। एकरा अलावा जितना भी रिश्ता बा सब खोखला हो गइल बा, सब बिचाऊ और बाजारू हो गइल बा। कोई भी रिश्ता के बुनियाद निश्चल प्रेम नहीं खे। आजकल के हर रिश्ता के बुनियाद बाजारू, बिकाऊ और झूठ पर ही निर्माण होता। खैर, अगर हम बात करें स्पेसिफिक की फिल्म के बड़की माई और छोटकी माई, तेह में दिखावल गइल बा कि समाज में हमनी के अगर कोई महिला के कोनो माई बहन के अगर संतान प्राप्ति नहीं खे तो ओकरा के समाज कौना नज़र से देखेला और उस संतान खातिर का हथकंडा अपनावेली। ये फिल्म में लीड रोल यानी कि मेन रोल में बाड़ी अभिनेत्री सुभी शर्मा और संजना पांडे। सुभी शर्मा के ब्याह होता और ये घर में बड़ पतोह के रूप में आवताड़ी। काफ़ी समय बीत गइला के बाद भी उनकर संतान के प्राप्ति नइखे होखत और समाज उनका के बांझिन और उनका से परहेज करे लगाता। यहाँ तक करे लगाता कि जौन गूंग बा ओकरो कंठ खुल जाता और उनका के बांझिन कहे लगाता। यहाँ तक होता कि जौन आन्हर बा उहो उनका रास्ता छोड़ देता, काहे से कि एकरा लागता कि हमार यात्रा खराब हो जाए। ये धरती पर कोनो भी महिला के, कोनो भी बेटी बहन के मौत से भी बड़ा मौत होला अगर वो बांझिन हो गई तो। और समाज इस चीज के ओकरा के बार बार जतावेला कि तू बांझिन बाड़ो, ओकरा के खरोदेला, ओकर चोट के एकदम खखोर के ऊपर नीमक और मरीचा और नींबू गाड़ देवेला। और ये कैला से समाज के ऐसा घटिया मानसिकता वाला लोग के बड़ा सुकून मिलेला। लेकिन उनका लोग खातिर भगवान ऊपर गरम तेल के कड़ाही खौलावत ताड़न और जैसे बाजा का और पकौड़ी छनाला और सही उनको लोग के ऊपर छनाई। खैर, हम बात करिए फिल्म में तो जौन सुभी शर्मा बाड़ी उनका संतान के सुख नहीं मिलत और इस संतान के सुख खातिर अपना पति के ब्याह करवावल चाहताड़ी। काहे से कि सुबह शाम उनका कान में जौन आवाज़ आवता वो आवाज़ के साथ जिंदगी जियल उनका खातिर काफ़ी कठिन और मुश्किल हो गई बा। उनकर घर के पति, उनकर ससुर, सास कहत ताड़ लोग कि तू जवन ये कदम उठावत ताड़ो वो अपना पैर पर कुल्हाड़ी मारत ताड़ो। तो सुभी शर्मा के एगो डायलॉग बा कि जब खानदान के जड़ पर टांगे चले लागे तो उसे बढ़िया बा कि अपना पैर पर हम कुल्हाड़ी मार ली। ये फिल्म के राइटर जितना सरलता और सहजता से डायलॉग लिखले बाड़न और अपना शब्द के रूप में समाज के वो दर्द के उजागर कैले बाड़न, वो काबिले तारीफ बा। राइटर के कलम के दाद देवे के पड़े। और ये फिल्म के कास्टिंग होके, चाहे लोकेशन होके, चाहे ये फिल्म के पिक्चराइजेशन होके, सब काबिले तारीफ बा। हम ये से कहतानी कि फिल्म के
जौन कलाकार लोग बाड़न कोनो हाई प्रोफाइल नहीं खन, लेकिन वो अपना टैलेंट के बदौलत, अपना स्किल के बदौलत और अपना कलाकारी के बदौलत ये स्क्रिप्ट के वो मुकाम दे दिले बाड़न जमन ट्रेलर देखला से लागता कि तो हमने के घर के, गांव के और हमने के समाज के वास्तविक चित्रण कल गई बा और उहे सीन उठा के कोई पर्दा पे चलावा था। फिल्म होके तो ऐसन जौना से समाज के शिक्षा मिले, ई ना कि पेट और ढोढ़ी और चोली और जोबन दिखा के और प्रदर्शन पर व्यूज बटोरे के दौर में समाज में गंदगी परोस दी। ये फिल्म हमने के समाज के आईना दिखावता कि अगर कोई के भी कुछ चीज नहीं खे और वह भी वो चीज बा उसे प्रफुल्लित बानी, उसे भरल बानी, तो सामने वाला के उस चीज के एहसास मत कराए। अन्यथा इस समय है, समय के पहिया जब चलेला नो तो जैसे ट्रक के टायर के नीचे नारियल और नींबू फट जाला और पिहुदा जाला, वैसे ही समय के चक्र के नीचे गलत मानसिकता और घटिया सोच के लोग रौंदा जाला और फिर उनका चिथड़ा उड़ जाला और फिर यह कहत फिरेलन कि हम का कहीं। तो उनका लोग से कहत चाहतनी कि जब तार समय रहे तो तू जौन कैल वो कोई ना कैल, ऐसे जब सामने वाला का दौर आइल तो फिर तू रौंदा गइल, पिहुदा गइल, पिचुटा गइल। ऐसे हमेशा स्थिति और परिस्थिति के हिसाब से चले के चाहिए, अपना पर कंट्रोल रखे के चाहिए और किस कोशिश करे के चाहिए कि रौना कोनो कर्म से और रौना कोनो वचन से सामने वाला के ठेस ना पहुँचे। तो रउआ सब है कि बड़की माई छोटकी माई ट्रेलर कैसन लागल हा, कौन डायलॉग सबसे बढ़िया लागल हा, का वो सब है कि गांव घर समाज में ऐसा लोग बा कि जेकरा संतान के प्राप्ति नहीं खे ओकरा के गलत नज़र से देखेला, ओकरा प्रति लोग के व्यवहार आचरण सब बदलल रहेला। अगर बात तो विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताइए और वह सब अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताइए। ऐसा ही भोजपुरी फिल्म, ट्रेलर और गाना के रिव्यू देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ले ही जा। अगर ये वीडियो रवा सब है यूट्यूब पर देखता नहीं जाता। आज के वीडियो में इतना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा दी ही जा। नमस्कार।